नवा रायपुर म आंदोलन करत किसान मन संग प्रदेश के मुखिया भूपेश बघेल करिस भेंट। किसान मन के मांग म जल्द ही उचित फैसला करे के दिहिस आश्वासन। सांसद राहुल गांधी के आग्रह म भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना म हितग्राही मन के राशि म करे गइस बढ़ोतरी। अब हितग्राही मन ल 6 के बजाय 7000 मिलही सहायता राशि। पूर्व सीएम रमन सिंह के ओएसडी रहे ओपी गुप्ता ल हाईकोर्ट ले मिलिस जमानत। नाबालिग छात्रा के यौन शोषण मामला म करे गए रहिस गिरफ्तार। चौथा बार याचिका लगाए म मिलिस राहत। राहुल गांधी के प्रवास ल लेके रायपुर म लगाए गए स्वर्णिम विकास प्रदर्शनी 4 अउ 5 फरवरी के घलो रही जारी। आम जनता प्रदर्शनी म जाके कर सकत हे भ्रमण। छत्तीसगढ़ के प्रसिद्ध साहित्यकार अउ राजभाषा आयोग के पूर्व अध्यक्ष दानेश्वर शर्मा के होइस निधन। मुख्यमंत्री भूपेश बघेल निधन म जताइस शोक। शर्मा साहित्यकार, लेखक समेत कई विद्या म रहिस पारंगत। बलौदाबाजार म गुरु घासीदास बाबा के फ्लैक्स फाड़ के नाली म डाले जाए से आक्रोशित सतनामी समाज चक्काजाम के संग कोतवाली थाना के करिन घेराव। आरोपी मन के 3 दिन के भीतर गिरफ्तारी के आश्वासन म आंदोलन करिन खत्म। पूर्व कांग्रेस अध्यक्ष राहुल गांधी के रायपुर प्रवास के दौरान भाजयुमो कार्यकर्ता मन के गिरफ्तारी के कोरिया म देखे ल मिलिस विरोध। मनेन्द्रगढ़ म विरोध करत हुए सीएम के जलाए गइस पुतला। सूरजपुर के छत्तीसगढ़ हाइड्रो पावर प्लांट म मजदूर के मौत के बाद ग्रामीण होइन आक्रोशित। मृतक के परिवार, महिला अउ क्षेत्र के जनप्रतिनिधि मन के संग भैयाथान मुख्यालय म सड़क जाम कर मुआवजा के करिन मांग। बीजापुर के कुटरू थाना क्षेत्र म नक्सली मन एक बार फेर मचाइन तांडव। पुल निर्माण कार्य म लगे दू वाहन ल करिन आगी के हवाले। बरगापारा भैंसाबाड़ी कना घटना ल दिहिन अंजाम। एडिशनल एसपी पंकज शुक्ला घटना के करिस पुष्टि। अवैध कारोबार ऊपर कोरबा पुलिस अधीक्षक भोजराम पटेल द्वारा थाना चौकी प्रभारी मन ल सख्त कार्यवाही के निर्देश के बाद मानिकपुर प्रभारी मयंक मिश्रा ह मुखबिर के सूचना म 34 पौवा देसी शराब जब्त कर तस्कर दिनेश पटेल ल करिस गिरफ्तार। बलौदाबाजार पुलिस द्वारा चिटफंड कंपनी के आरोपी मन ऊपर लगातार जारी हे कार्रवाई। Chit fund company sunshine infra build corporation limited के डायरेक्टर आरोपी मुकेश सिंह बघेल ल प्रतापगढ़ राजस्थान ले करे गिस गिरफ्तार। थाना भाटापारा म धन परिचालन अउ 420 के तहत दर्ज रहिस अपराध। आरोपी ह पइसा ल दुगुना करे के दिए रहिस झांसा। मुंगेली जिला के लालपुर थाना अंतर्गत बांधा गांव म होइस अनोखा चोरी। एक किसान के घर म बंधे 40 बकरी ले भागिन सातिर चोर। लालपुर पुलिस के सक्रियता से महज 36 घंटा के अंदर आरोपी होइस गिरफ्तार। दुर्ग म अगला 7 दिन तक लोगन के घर म नइ पहुंचय पानी। रुआबांधा ओवरहेड मरम्मत कार्य के चलत नगर निगम नइ करय पानी के सप्लाई। फिलहाल पानी के समस्या से निजात देवाय टैंकर के करे गए हे व्यवस्था। रिसाली नगर निगम दिहिस एखर जानकारी। ये दौरान करीब 4000 घर म निगम के नइ आवय पानी। उत्तर प्रदेश विधानसभा चुनाव म छत्तीसगढ़ आर्म्स फोर्स के जवान देही सुरक्षा। पहली चरण म 10 फरवरी के मेरठ अउ आगरा क्षेत्र म होवइया चुनाव बर सीएएफ के 11 कंपनी के 1050 जवान रइही तैनात। गुरुवार के सीएएफ के डीआईजी के अगुवाई म जवान मन ल बिलासपुर से लेके उत्तर प्रदेश होइस रवाना। बिलासपुर मस्तूरी पूर्व विधायक दिलीप लहरिया ल संगठन म मिलिस बड़का जिम्मेदारी। उत्तर प्रदेश म होवइया आगामी विधानसभा चुनाव बर इटावा जिला के भरथना विधानसभा के बनाए गइस पर्यवेक्षक। निष्ठा, लगन अउ कार्यशैली ल देखत हुए पार्टी ह जताइस विश्वास। लहरिया ह सीएम बघेल अउ पीसीसी चीफ मरकाम समेत शीर्ष नेतृत्व के जताए हे आभार। तेलंगाना म नक्सली माड़वी हिड़मा के सरेंडर के खबर के बाद अब माओवादी मन दिहिन अपन प्रतिक्रिया। दंडकारण्य स्पेशल जोनल कमेटी के प्रवक्ता विकल्प ह प्रेस नोट जारी कर कहिस, हिड़मा के सरेंडर के तेलंगाना पुलिस बनावत हे झूठा कहानी। अभी अपन कामकाज म लगे हे हिड़मा। पुलिस अउ सरकार के मनोवैज्ञानिक युद्ध के देही जवाब। गरियाबंद देवभोग के डूमर बहाल गांव म घर ले तालाब नहाए जावत महिला ल कुचलिस एक पिकअप, जेखर से मौका म ही होइस महिला के मौत। पुलिस वाहन चालक ल करिस गिरफ्तार। अंग्रेज मन से लोहा लेवइया बलरामपुर के शहीद लागुड़ नगेशिया के 109 बछर बाद होवत हे अंतिम संस्कार। बता दन, ब्रिटिश काल के दौरान 1913 म लागुड़ ल अंग्रेज मन खौला तेल म डाल के देहे रहिन मृत्यु दंड अउ स्कूल म रखवा दिए रहिन कंकाल। कार्यक्रम स्थल म 300 से ज्यादा पुलिसकर्मी के लगाए गए ड्यूटी। शहीद लागुड़ के अंतिम संस्कार म शामिल होए पहुंचे भाजपा के कद्दावर नेता नंद कुमार साय कहिस, सामरी म लागुड़ के प्रतिमा करे जाए स्थापित। शहीद के दर्जा देवाए मिल के प्रयास करे के कहिस बात। बता दन, अंग्रेज मन से लोहा लेवइया शहीद लागुड़ नगेशिया के 109 बछर बाद होइस अंतिम संस्कार। बिलासपुर राजकिशोर नगर के महिला डॉक्टर से 48 लाख के ठगी के मामला आइस आघू। महिला डॉक्टर से सोशल मीडिया म दोस्ती कर चीन के डॉक्टर पइसा अउ गहना से भरे पार्सल भेजे के झांसा दे के करिस धोखाधड़ी। ठगी के एहसास होए म महिला ह मामला के करिस शिकायत। अब जांच म जुटिस सरकंडा पुलिस। छत्तीसगढ़ म धान खरीदी के अउ नइ बाढ़य तारीख। खाद्य मंत्री अमरजीत भगत दिहिस बयान, कहिस, धान खरीदी म हम टोरत हन रिकॉर्ड। अइसे म खरीदी के तारीख बढ़ाए के नइ पड़य जरूरत। 7 फरवरी तक धान के होना हे खरीदी। बता दन, बीजेपी द्वारा लगातार धान खरीदी के तारीख बढ़ाए के करे जावत हे मांग। रायपुर तिल्दा नेवरा क्षेत्र के खौना ले पौनी पहुंच मार्ग म बीते रात जले स्थिति म संदिग्ध अवस्था म मिलिस एक ट्रक। मौका म मृत अवस्था म दू मवेशी घलो मिले के बात आवत हे आघू। पशु तस्करी के जताए जावत हे आशंका। स्थानीय ग्रामीण मन के मुताबिक पशु तस्कर मन पकड़ाए जाए के डर म मवेशी मन ल उतार के खुद ट्रक म आगी लगा के हो गए फरार। मामला म जांच म जुटिस सिलियारी चौकी पुलिस। दंतेवाड़ा म नक्सली के माल डिवीजन ह एक पर्चा जारी कर तुलार पहाड़ बेचे के नाम म तीन लोगन ल जन अदालत म सजा देहे के लिखे हे बात। कांग्रेस सरकार द्वारा तुलार पहाड़ अउ तुलार धाम ल नष्ट करे के हे जिक्र। मंगनार अउ तुलार मार्ग निर्माण के मामला म मंगनार के पूर्व सरपंच समेत तीन लोगन के नाम के विज्ञप्ति म करे गए उल्लेख। राहुल गांधी के दौरा के दौरान बीजेपी के विरोध ऊपर सीएम भूपेश बघेल दिहिस तीखा प्रतिक्रिया। कहिस, आखिर बीजेपी कोन बात के करत हे विरोध? का कृषि मजदूर मन ल राशि देहे के या राजीव मितान क्लब म सहयोग राशि के करत हे विरोध? मुख्यमंत्री कहिस, राजनीति म विरोध जरूरी, लेकिन मुद्दा होना चाही क्लियर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ल अब पंजाब अउ उत्तराखंड म होवइया विधानसभा चुनाव बर बनाए गइस स्टार प्रचारक। दुनों ही राज्य म चुनावी मंच म भूपेश बघेल कांग्रेस बर देखाही दम। एकर पहिली हाल ही म भूपेश ल यूपी म स्टार प्रचारक के तौर म करे गे रहिस शामिल। माथुर के मार्गदर्शन म नशा के कारोबारी मन ऊपर लगातार कसे जाथे शिकंजा। मुखबिर के सूचना म थाना प्रभारी हरविंदर सिंह के नेतृत्व म लखराम शराब भट्टी कना घेराबंदी कर गांजा तस्करी करत दू आरोपी ल रतनपुर पुलिस लगभग 3 किलो गांजा के संग करिस गिरफ्तार। दुनों आरोपी हरदी कला सरकंडा के बताए जाथे निवासी। गांजा परिवहन म प्रयुक्त मोटरसाइकिल अउ दू नग मोबाइल घलव करे गइस जब्त।